आई दुनिया 4 दिन के बाद 4 दिन की चांदनी फिर अंधेरी रात लोग कह गई। लेकिन 4 दिन के अंदर में ही केहू के धन के घमंड, केहू के रूप के गुरूर, केहू के बल के घमंड इत्यादि कवि के भाव है। बदला विचारिया, अरे बदला विचारिया भावना नु हो गमना जाय के जरूर बा। बदला विचारिया भावना नु हो गमना जाय के जरूर बा। बदला विचारिया भावना हो कामना जाय के जरूर बा। जैसे एगो घर बनावे के होला तो हमने कहने को सामान जुटाई ले, ईंटा सीमेंट बालू छड़ गिट्टी, तब एगो घर के निर्माण होला। असली शरीर रूपी घर छिद जल पावक गगन सबीरा पंच तत्व यह अधम शरीरा। 5 गो सामान मिला के 5 तत्व मिला के शरीर रूपी घर जीव के रहे खाली भगवान बना दिले बाड़े। बाकी जितना कुछ रुआ के देता हवा पानी सूर्य चंद्रमा धरती आसमान वो परमात्मा के विषय में भी विचार करी। राहुल ब्रह्म दायित्व बा विचार करी कि रुआ काहे खातिर धरती पर आई बा। 5 गो
देहिया काहे नहीं हरी से लगावेलू सनहिया जर जाई देहिया जैसे अनलमना हो गवना जाए के जरूर जैसे लकड़ी जलेला आग में घास जलेला असही हड्डी चाम मांस शरीर के रोवा लवना के जैसे लकड़ी के जैसे घास के जैसे समझ जाएगी जड़ जाई देहिया जैसे लवना हो गवना जाए के जरूर बा बदल विचारिया भावना हो